रे भटकती कुत्ते झारा पाल रे, माँ बापों के हुक्म ने ये कानों पर के टाल रे। माँ बापों के हुक्म ने ये कानों पर के टाल रे, माँ बापों के हुक्म ने ये कानों पर के टाल रे। कलयुग का है दौर, जाने कैसे। थोड़ा और पाणी का भर दे हो। ए बेदल, पहले घणा पाणी था इसमें, और गेर दिया। बेबे, मन्ने के बेरा कोनी, पागल कोनी मैं, पर ये बात गल्ला है ना, बोली ना मारया कर। इतना ही बेरा होंदा तने, तो इसमें पाणी गेरदी के? तने शर्म तो आवे कोनी? तीसरे दिन या साबण गल के खराब हो जे। 50 रुपया की लिया के धरी थी वे। तो बेबे, बासण मांजण की टाल कर द्यां, पत्तल लियाओ, खाए अर बगाए, के जरूरत सै, साबण भी कोन लागे अर बासण भी झूठे ना हो। मैं न्यू कहूँ, टेम टेम तै सुधर जा, सारी कमाई मेरे आदमी की आवे, थारा के है, खेत में करे अर 6 महीना में आवे रुपये। वे 6 महीना में आवे ने, वे कट्ठे ल्या के धड़ में मार दे हैं। इसके तो महीना आले दिन दिख जे हैं और उसके 6 महीने के कोन दिखदे, पर कमावे ने वो भी बराबर है। दिन रात खेत में पड़्या रहे, आंधी आओ चाहे मींह आओ, यो कम तै कम घर आके तो सो जे है। हाँ, कमावेगा जब तो बेरा पट जाएगा। तने बेरा के अफसरां की डांट सुणनी पड़े, न्यूए कोनी कमाए जांदा, जद रुपये मिले। ना, अपण ला तो भाई बात खेत में एक बार बो के अर आके घर पड़ के सो जे है, वो तो किमे काम करदा ए कोनी बेचारा। तू घणी बकवास तो करा ना, ढंग से रू सिर काम कर लिया कर, न्यू देख लिया कर किस चीज में घाटा है, किस चीज में फायदा। तो एक काम करया कर, जो सी चीज मन्ने न्यू दिखे है ना, अगर मैं इसमें नुकसान करूँ हूँ, वो काम बेबे तू ए कर लिया कर। के बात है? क्यों कर ल्यूं मैं? मन्ने तो काम करने की जरूरत भी कोनी। मेरा आदमी नौकरी लाग रहा है, न्यारे भांडे धर ल्यूंगी नी, कोई काम कोनी, रोटी रोटी पानी है बस। फिर या के बात होई अक नौकरी लाग रहा है? इसका मतलब जो जमींदारा करे है वे माणस ए कोनी, हैं? करोगे और के करोगे? तम तो नौकरी लागण जुए कोनी। क्यों, अनपढ़ भाठा है वो? अनपढ़ भाठा भला ए हो, पर तेरे लेता ना किमे ना किमे फालतू ए कमावे है। और बात रहेगी या, रोटी जब हमें खावां हां ना, तो रोटी तम भी खाओ, बराबर है ना, आपके न्यारे धो के धर दिया कर, मैं मेरे धो के धर दूंगी। के बात, मैं क्यों करूं इतना काम है? अच्छा, खा बड़ी ले तू गपड़ गपड़, वो भी हमने कह दिया कर, मेरे नाम का गिट लियो तम। क्यों गिट लियो? खाऊं तो की, इस घर में कोनी रहंदी। फिर काम भी करया कर, इस घर में कोन रहंदी। तू कर लिया कर ना होगे, घणी जबान ना लड़ाया कर। तने बेरा, उठ गया, यू चा बना दे मेरे खातर। नौकर कोन लाग रही किसे की, बना ले और पी ले आपकी गड्डो। मेरे तै तो इसी आस राखी बेटा। इब जावा कड़ै, ये बर्तन कौन मांजेगा? तू मांजेगी। चाल नी, मांजूंगी मैं। ये तो सारी जड़ खागी भाई। अरे प्रदीप, के करण लग रहा है? किमे ना बाबू, मशीन आली ने देखूं था। वो तेरे चाचा का फोन आण रहा बार बार, मैं उससे मिल ले भाई, बात कर ले। ना मिलनी तो उसके घर ने चले जा। क्यां खातर चला जाऊं बाबू, और के सुण ल्यूं मैं उसकी? 15,000 रुपया का हिसाब था, न्यू कह 10,000 रुपये लेके और बराबर कर ले। के बात है, तेल कोन फूक रख्या, अक ट्रैक्टर कोन तुड़वा रख्या? अरे तो फिर के बात होगी, गरीब आदमी सै, कोई बात नहीं। और चाचा है तेरा, कोई बाहर का कोनी। बाबू, गरीब तो आपां भी सां, अपणे ऊपर तो थोड़े ना पड़ा है। ये तो भाई नौकरी लाग गया, और किमे मैं ट्रैक्टर गेल्यां मजदूरी कर ल्यूं हूँ। अपणे भी वे चार किल्ले और चार उनके सैं। अरे तो अपनी राम ने सुण ली ना, तेरा भाई लाग गया नौकरी, उसका वो टिंगर भी तो कोनी क्या कर्म का। तो वे तो अपणे अपणे कर्म हो सैं बाबू। वो तो कर्म तो हो बेटा, कोई बात कोनी होंदा, थोड़ा बहुत ऊंच नीच भी देखनी चाहिए आदमी। फिर तो एक काम कर ले बाबू, फ्री में चला दिया करें ट्रैक्टर, तेल भी घर तै फूक देंगे। अरे मैं फ्री में चलाने की कोनी कहंदा तने। तो और के कहो सै बाबू, बात तो वाए आगी। किमे कोनी आई, न्यू सोच ली किमे कमाया कोनी उठे। अपने बालकां कानी ना देखिए बाबू, तै दूसरे कानी देख देख मर जाएगा। दूसरा कोनी, वो भी अपना ही है। कोई किसी का कोनी आज के टाइम पे। अच्छा भाई, तै के किसी की माने है? अब मान रखिए बाबू, उसने तो मैं देख लूंगा, पहले मशीनरी का देख ले, या कोन देवे काम इबकाल है। इसका के देखूं फिर मैं? और ल्याणी पड़ेगी, इसने टपा जाए तो ठीक सै। क्यों, के बात है, कोनी हो कामयाब? इसके सारे तो पाइप गले पड़े हैं, इसमें किक के बदलवा होगा, न्यू बता बाबू, कितना ही खर्चा बैठ जाएगा? वो तो नई बरगी लागे है यार, देख ले किमे तेल पानी जे लाग के ना हो जाए तो ठीक ठाक चल जाए तो। बाबू, मन्ने के शौक सै पीसे खराब करण का? जद या काम कोन देवे, जदे मन्ने तेरे आगे कही है। तो फिर कितने के रुपये लगेंगे? कितने का तो बेरा कोनी बाबू, नई मशीन का रेट सै लाख रुपये, और 30-35 की या चली जाओगी, 65-70 का एस्टिमेट लगा के चल ले। तो इतने रुपये घर ने तो कोनी। तो घर ने कोनी तो अपने उस भाई साहब ने पूछ ले, 2 तारीख ने आ ले सै तनख्वाह उसकी, और आज तो 5-6 तारीख होगी। हाँ तो ले, चलो ले, मैं करूँगा बात फिर उससे। और बाहर क्यों होता कहाँ पा, जब घर में पीसे रहे, बाहर ब्याज पर टांट पड़ाने की जरूरी है? ना, या बात तो ठीक है। हाँ। ठीक सै, मैं उससे कर लूँगा बात, और तेरे चाचा धोरे जाके न्यू करेगी हिसाब किताब। कर लूँगा, वो उसने कह दिए खाता में गेर देगा सीधे रुपये, मशीन लेने जावांगे जद। ठीक सै, कर ली। और? अरे, खाते में। पाछे मशीन लेण जाओ, मान ले 2 दिन पाछे, ये वो ले रहा होगा अपने लिए, पाछे उस पर वो भी बरत देगा, फिर उन्होंने कहा, "मेरे पे 10 भी कोनी।" बाबू, मैं अपने भाई की बात करूँ सूं, उस आले रुपया तै तो पेट्रोल पंप आला का हिसाब हो जाएगा, वो ही बहुत सै। अरे मन्ने नू सोची तेरे चाचा की बात करे। बाबू, उसका किसी तनख्वाह होती। ठीक सै, कोई बात ना, उससे तो मैं जाके ना फोन पर बात कर लूंगा। हाँ। और जो सै के तो कह दूंगा, भाई, अगले के खाते में गेर दिए और नहीं तेरे खाते में गेर दिए। ना, अगले के खाते में गिरवा देंगे। कल तो सीजन सीजन में लाख रुपया नेड़ै तेल भी हो रहा है। ठीक सै, तू तेरे चाचा कानी जाइए तो एक बार, हैं? ठीक है, जा आऊंगा। ये लो भाई। ओ, एक बात सै भाई, कसूती गहरी नींद में सूती है, उठ ले। तो मैं कह थे नी, 2-4 दिन पाछै आऊंगा। के बात, पहला आ गया, मन्ने देख के राजी कोनी के? ना, इसी कोई बात कोनी। तो? थोड़ी नींद आ गई थी। जे या नींद थोड़ी थी, तो पूरी कौन सी हो है? इतनी गहरी नींद में सुते थे। फिर काम तो कर लिया था, थोड़ी घणी देर गात नै आराम ना देऊं के? के सारी हाण काम ही लगी रहूं थारे घर में? मन्ने तो या बात कोनी कही, मन्ने तो नू कही है, जे बाहर की किमे थोड़ी बहुत आवाज आ जावे तो माणस ने उठ लेना चाहिए। क्यों, मैं साबत दिन न्यू देखे जाऊं, कद सी आवाज आवे, कद सी मैं उठूं। एक बात बता, इसा तावला किस तरह आ गया? अरे यार, काल तनख्वाह तो मिल ए गई थी। फिर? तो बाबू ने जरूरत पड़ गई, मशीन वाशीन लांदे होंगे बिजाई आली, तो उन्हें 50,000 रुपये की जरूरत सै। अच्छा, तो बाबू ने रुपये देण खातर आया है, मन्ने सोच्या न्यू आया घरां। कोई जरूरत कोनी रुपये फूकण की, इनका तो रोज का काम है रुपये लेण का। अरे यार, किसी बात करण लाई है, सीजन का टाइम आ रहा है भाई, नू मशीन ल्याऊंगा बिजाई आली। तो उन खेत आले रुपये किन्ने जावे, वे कड़ै फूकै वो? तो खेत आले घरां खर्चा कोनी होंदा? के खर्चा होवे? सारी कमाई तो तेरी लागे, जो भी खर्चा पाणी लागे नी, तेरी तनख्वाह में तै लागे। ये बात हूँ तेरे ती, बाबू है ना अपना होली सोली, वो संभाल रहा है सारे काम ने। तेरे समझ में कोनी आवे, तेरे भला खातर कहूँ मैं, इन रुपया ने जोड़ ले किमे, आगे काम आओगे, बालक सिलक भी होने हैं। नू बता, बालक पैदा होंदे पीसां के झपटेंगे के? किसी किसी बात करण लाग रही है, अर जे होंगे अर उन्हें जरूरत होगी तो हम पूरी करांगे ना। मेरी तो एक भी बात कोनी माननी तन्ने, कितना ही समझा लियो, उल्टा समझेगा सारी बातां ने। मैं तो किमे उल्टी कोनी समझदा, लेकिन तू हर बात में नू कह, इब नू कोनी करना, इब नू कोनी करना। एक बात था, तेरा कर्जा ले रखा है के मन्ने? अक तेरे बाप ने दिया था। अच्छा, तो मन्ने कर्जा ले रखे है, क्यां खातर ब्याह के ल्या रखी है? मेरी ए बात नहीं मानेगा तो किसकी मानेगा? तो मानने वाली बात मानी जा करे है। इब तेरे हिसाब तै चालूं तो एक अठन्नी कोनी देऊं, मेरा बाबू खड़्या खड़्या रह जाएगा। फिर रह जाओ, खुद भी कमा सकै, इतना भी बुढ़ा कोनी होया बाबू। अच्छा। हाड पैर चालै उसके। इब वो दिहाड़ी पे जाओगा और ताम आराम तै बैठे खाइयो उरै। हम क्यों बैठे खावां आराम तै? घर का काम बतेरा है, करण लाग रही। तो तू घर तक ही सीमित सै, ठीक सै ना? घर के काम संभाल, बाहर के करना है, कित ले दे करनी है, वो मेरा काम है। अच्छा, इसका मतलब मैं कुछ ना कह सकूं? तू घणे कान ना खावे, खड़ी होके चाय पानी बना दे किमे। तो मेरे खातर के ल्याया? मन्ने भी 10,000 रुपये मंगवाए थे, मन्ने भी जरूरत है। के ल्याओगी? मन्ने शॉपिंग करके आनी है, सूट साट ल्याऊंगी, मेरे काका आले छोरे का ब्याह है, आई समझ में? तो फिर ब्याह अगले का होगा, यू बहाना उरे क्यों काढण लाग रही तू? अच्छा, इसका मतलब मैं न्यू ए चली जाऊं उनका हुड ठा के? अक बेशरम, एक आधे उनके भी ले जाने हैं सूट। कोई बात कोनी, फिर दुआ ल्यावांगे। कद दुआ ल्याओगा? सारे रुपये तो उनने फूक देगा देके। ये 85,000 रुपये मेरे धोरै। तो कई लाख लिया है, ले दे दे, मन्ने भी, ले रखे तो। घणे कोनी है, लेकिन 3-4 महीने पहला भी शॉपिंग करवा के ल्याया था उदन, और उदन सारे सूटां की तो ल्याई थी बैग भर भर के ना, वो कड़ै टपा दिए। बिना ए बात की जिद्दी नहीं करया करे हैं, और नू देख लिया करे हैं कौन सा काम पहला करण का है, कौन सा पाछै। फिर भी तू नहीं मानदी है ना, तो चिंता ना करे। ले। 11-12 हजार रुपये हैं, कम कोनी। करड़ा काम हो गया भाई, ये भी कड़वी कड़वी लखावा है। ले, जमा नंग बना दे मन्ने। क्यों? स्यान करे किमे, इतना औखा क्यां तै होवै है? बिगानी ना देवे। बिगानी की बात कोनी, और जो लक्षण कर रही है, ये बिगानी तै बढ़ के कर रही है। अपनापन तो सोचदी कोनी। तो बोलूं ही ना मैं, तन्ने ना कहूं के किमे, किसी और ने कहना है? ये बात तो उठेगी, अक मैं जाऊं। ना, ना, क्या ना, रुपये मिल गए, ल्याऊं चा पानी। इस कुआड़ा में बेरा नी के हो रे, ऊपर नीचे हो गए, ना ये चढ़े के बात है भाभी? हाँ देवर। मैं तो घर नै आया था, कोई कोनी पाया, कड़ै जा रहे हैं सारे? खेत में जा रहे हैं। के बात, घर नै के काम हो गया तन्ने? ताऊ तै काम था थोड़ा सा। बताओ भी गा। काम तो वो है, थोड़े पीसे चाहिए थे, 10 एक हजार रुपये। म्हारे आळां के तो दिमाग खराब हो रहे हैं। बता, अर एक नै रुपये दे दे, तन्नै के रुपयां की जरूरत पड़गी, अर तू के उल्टे दे देगा? क्यां तै भाभी, कद राखे थारे पीसे? मन्नै के वे सारी बतावै है, कौण रुपये ले गया, कौण दे गया। अर तेरे लक्षण दिखै ना तो कोई काम लाग रह्या, किस तरियां देवेगा? भाभी, मैं पलड़ा सतीश कोई नहीं रह रह्या, बे काम धंधा कोई नहीं करया करदा। इब तो आपां नै मेडिकल हाल कर रख्या सै, कुआं तन्नै गोली दवाई की जरूरत पड़े, फ्री में दूंगा। मेरी भाभी पे 1 रुपया कोनी लेऊं। अर एक और, ये पीसे कमावां न्यू कोनी, भाई ये तो दवाई पाणी खातर जुकर कट्ठे ठाणे पड़े तो पीसे की जरूरत पड़ ज्या है। भाभी, इसी कुसी बात कोनी है। हाँ? इब तो है ना, हमनै थोड़ी घणी जरूरत पड़े, शायद दियो हम भी आगे थारे काम आण लाग जाएं, के दिक्कत सै? अर तू कद डॉक्टर बन गया? तू तो ऊं गलियां में हांडे करदा। पहलां की बात और थी, ये मन्नै है ना सहारा देणिया बंदा पा गया और गैल लाग के बढ़िया काम करां हां। तन्नै कद कोर्स करया? कोर्स है, 6 महीने में करया, कोर्स की के दिक्कत सै? कुआं कर ले सै कोर्स तो। मन्नै के बता के जावै, कितनी देर में आवेगा? अर थोड़ी देर में चक्कर मार लिए। मन्नै न्यू बता, पहले भी रुपये ले जा रखे है के? न्यू सै भाभी, ईब तै पहलां ले रखी नी मन्नै ईब ठन्नी भी। पहलां ले ज्या करदा तो ब्याज समेत दे ज्या करदा, अर ईब थोड़ी सी जरूरत पड़ी सै तो फेर आ गया ताऊ धोरै, मखा वो ही साध सकै अपणा काम। ताऊ की के बाट देखै है, न्यू करिए, 2 घंटा में बाद में आ जाइए, मैं ल्या दूंगी मेरे खाता में तै रुपये कढवा के। तेरे धोरै भी हैं? क्यों, मेरे धोरै के रुपये की कमी है? तेरा भाई लाग रहा कोनी नौकरी? हाँ, वा बात तो ठीक सै भाभी। फेर न्यू सै, मैं तो मर्द माणस पे रुपये लिया करूँ, वो ताऊ है न्यू है, थोड़ा उसके लिए थोड़ा हिसाब किताब सै अपणा पहलां का है। लुगाई पताई इसा सौदा हो, फेर कल नै मन्नै दिक्कत आवैगी। बस रहण दे, लुगाई पताई इसा सौदा है, लुगाइयां तै ही घर बस रहे है, ठीक है नी? इब तन्नै 1 रुपया भी कोनी देऊं, ना ताऊ नै देण दूं, ना मैं देऊं। आई समझ में? मन्नै न्यू लागै भाभी, थारै रुपयां का घमंड हो गया, नौकरी तो के लाग गया, बेगन हो गया ये तो। नौकरी न्यूए कोनी लागे जावै, बहुत मेहनत चाहिए, आई नी समझ में? तू लाग गया डॉक्टर, तो कितनी मेहनत करनी पड़ी है, या बात तो नहीं बेरा है। मेहनत तो करनी पड़ी, फेर भी किमे काम आणा चाहिए। वो ताऊ नै क्यों नाटै तू? बतेरे काम आगे देख लिए लोगां के, कोई गुण श्यान कोनी। फेर भी मैं ताऊ पे ले जाऊंगा, कोई बात कोनी मैं पीसे। क्यों ले जाएगा? म्हारे घर में भी नहीं बड़ जाएगा। चाल आगै नै, काम कर ले। मन्नै तो सोचा था ले जाएगा मेरे पै रुपये और ताऊ आगै जिक्र कोनी करेगा, ब्याज टेम टेम पर देंदा रहे बार। ठीक सै भाभी, और किसे पे ले ल्यांगे, मन्नै देणियां घाटा कोई नहीं। हाँ। तो टाल कर दे। देख्या नहीं इसा। बता, लोगां का दिमाग खराब हो रहे है। ब्याज नै रुपये देवां तो भी नखरे, नहीं देवां तो भी नखरे। यो पाणी भी जमा नीचे जा लिया, एक बाल्टी भी कोनी भरे। मरण का जी मारी है के? मरण की जी में तो पाछै देखिए, तू कड़ै खिद रहा था, पहले मन्नै नू बता। अच्छा, काम पे ना जाऊं के? इन सब नै पाणी के टैंकर मंगवा लिए अर आपणे खोले तिसाए मरै सै, तन्नै जमा ए शर्म कोनी आंदी? फेर समरसी लगवा रखी, इसका भर ले पाणी। तू पीवै सै इस समरसी का, जो तेरी खोला पीवेगी? अरे मैं तो पी लूंगा, तेरे पे कोन पिया जावैगा, तन्नै चाहिए आरओ का पाणी। तू रहण दे, इस खोली नै ना सबेरे की धार भी कोन देई। ये पाणी आवैगा टूटियां का, नहर का पाणी आवैगा, भर लिए। हाँ, तन्नै तो सारे गाम की इन्फॉर्मेशन बेरा है, तन्नै बड़ा बेरा भी पाणी आवैगा। लुगाई, गाम का ग्रुप बना रख्या व्हाट्सएप पे, मैसेज आवै उस पे। हाँ, गाम आळे तन्नै ऐड करेंगे उस ग्रुप में। इब 1 घंटा में पाणी ना आ जे ना, तो फिर कह दिए मन्नै तू। ठीक सै, मैं भी आड़े सूं, देख लूंगी तेरा पाणी नै। ठीक सै, आज तो आ गया, इब 10 दिन में आऊंगा उल्टा। मेरे भला में तू 20 दिन में आ जाइए। और आज भी के करण आया सै, ओड़े रह जांदा। फ्री फंड में कोन जांदा घूमण, गाड़ी चलाऊं सूं। फिर मैं के करूं, मेरे पै शांता रह के काम तो करना पड़ेगा, कमा के ल्याणा पड़ेगा, जद यो घर चलेगा। तेरा तो वो हो रही है, 3 दिन में आ जाओ, चाहे 10 दिन में आ जाओ, तन्नै कोई मतलब कोनी, चाहे कई दिन बाहर रहो। फिर आदमी नै थोड़ी बहुत घर की भी वा होणी चाहिए। तू तो जमा ए फ्री हो जा सै, ओड़े जाके फोन भी कोन ठांदा, किमे घर में जरूरत कोन पड़ जाए के काम की, किमे और। लक्षण देख ले, 3 दिन में आया हूँ, आंदे लड़न लागी। ठीक सै। चाह पाणी की पूछ ले किमे। हाँ, तेरी माँ नै बणा रखे गुलगुले, जा खा ले जाके नै। ठीक सै, तन्नै तो खुआ दिए, इसे माँ खुआवैगी। तू जावै के आड़े तै? या टंकी साफ करके आ जाइए। हाँ, या तो मन्नै दिखै ए सै करणी। बेरा नी 3 दिन में आवै, वो भी शर्म कोनी होवै मेरे पे, अपने आप कर लेगा। शर्म तो कोनी आवै तन्नै, हैं? किस तरियां बाल बाण लाग रही? किस तरियां बाण लाग रही हूँ? तो भीतर ना हो गए बाल, आंदा जांदा गली में देखे कोनी कोई? दीदिया नै खोल ले पहलां, मेन गेट बंद है अर बाबू घरां कोनी। धोया था सिर, आड़े बाण लाग गया, आड़े के बिजली पड़गी। खेत में काम कोनी था के? उरे लाग रही जुल्फ बनाणे। बेबे, सारा खेत पाणी का भर राख्या है, मैं के खेत में गोते मारण जाऊंगी? बरसीन में तो पाणी कोन लाग रहा था, एक दो रोटी काट ल्यावै रे। तेरा जेठ जा रहा है लेण, अर तू नू बता, तन्नै मैं घरां दिखूं हूँ, जिदे तेरै पतंगे लागे हैं के? मन्नै तो थाम दोनू दिखो नी, जदे पतंगे लाग जे। 50,000 रुपया नै जीम गे, थानै शर्म तो आई कोनी, एक महीने की तनख्वाह गई। हाँ, जीमण की इसमें के बात होगी बैरण? उरे ठीक सै यो मशीन ले आया, उरे यो कामयाब हो जाएगा, ओड़ै वो आपकी नौकरी करने लाग रहा है। अच्छा, जे वो खेती करदा नी अर थारे आला नौकरी लागेड़ा होंदा, तम 1 रुपया भी कोनी देओ। अर तेरे के आ रहा है पां तलै? नौकरी, नौकरी, हद होगी भाई। न्यू ए नौकरी कोनी करे जावे, आई नी समझ में, सब दिन ओड़ै कुर्सी पे बैठे रहना पड़े। ए बेबे, इब कल आ जाण दे बाड़ी आले रुपये, अर तेरे 50,000 नै तेरे धड़ में मार द्यांगे, ठीक सै? कलेश ना काटे म्हारे। तो वो तो ल्याऊंगी मैं, जिस दिन न्यारे होगे नी, एक भी संझ म्हारै पांती कोनी आवैगा, इस बात का भी बेरा है मन्नै। ए, क्यां तै कोनी पांती आवैगा? सब किमे तेरा ए है, सब किमे मेरा ए है, के पांच सात सां घर में? बस रहण दे, बात बनाणी तो तेरे कोन्या सीखो, सब दिन गिरकाए जागी, अल्ले नी कोई पल्ले। क्यां तै कोनी अल्ले पल्ले? खसम मेरा रह्या, घर बार मेरा रह्या, के कोनी मेरे? किसनै दिखाओगी इतना गिरका के नै? क्यों कोनी दिखाऊंगी? मेरा लोग जीवै है इब्बे, मुंह संभाल के बोलिए। वो तो सब दिन खेत में पड़्या रहवै है, दो दो दिन घर कोनी आवे। तो आंदा होगा। रहण दे, के तन्नै देखेगा सड़ेड़ी नै। ले, मैं सांप का रंग कोनी देखे, छतरी नै देख के बिदके। आपका तो नू देखा कोनी, मैं क्यां ए जोगी कोनी। वो तो ओड़ै बैठा है ड्यूटी करने, तू किसनै लाल होठ करके दिखाया करै बुआ? घणी बकवास ना मारै। बकवास ना मारै। इसमें तो घणा है। के इसनै जमा ए दाबेगी के? होण दे ऊपर नै। ए आड़ै यो न्यू फैल ज्या सै, अर फेर ये डांगर कोन छोड़ दे, ज्यां तै मारी मन्नै ईंट ला दी। वा बात तो ठीक है, कर लिया घर का काम। और ये थोड़ा बहुत कर लिया, थोड़ा बहुत रह गया। रह गया ना के, और के, चार तो काम है घर में। चार काम सै के, डांगरां का, घर का। घणा नहीं हो गया? सारी लुगाई काम करके आराम तै बैठी है इब। फिर तू क्यां तै हांडै सै गाल में? ए, उस जुल्फां आली नै मेरा दिमाग खराब कर दिया। मन्नै सोच्या थोड़ी देर पूजा कानी जा आऊं। हाँ, तम दो तो थी, इब जुल्फां आली कौण आगी थारै? जुल्फां आली कौण हो थी? वा री बड्डी ममता। अच्छा, वा के? और के बुड्ढी घोड़ी लाल लगाम, तन्नै बेरा के कितनी गिरकावै। ठीक है वैसे, मन्नै काल देखी थी बाड़े में, और साड़ी पहर के आ रही बेबे। मन्नै कह दिया, "बेबे, तू साड़ी पहर के क्यां तै आ रही सै आड़ै, किसनै दिखावै सै?" नू बोली, "ना, मेरा तो जी कर गया, ये मेरी माँ नै भेजी थी पहरण की।" साड़ी पहर के कोई गोबर गेड़्या करै के, न्यू बताइए। आपां नै तो भाई ये दो सूट सै, इनमें गोबर गिड़वा ले चाहे घर का करवा ले, यो ही धंधा पीटणा। के बात, एक दो और सिमा ले, के आग लाग रही है थारे घर में? वो तो नुए हांडे जा गट्टा के गट्टे भिड़ांदा। ए, सुमित नी घणा काबिल है, घणे रुपये दाब रहा है, न्यू क्यों कहवै तू? भुला भुला के कई सूट मंगवा ले। मन्नै बेरा सै ना मेरा खसम किसा सै, 1 रुपया भी काढ के कोन दे, सारी ल्यावैगा तनखा आपकी माँ के गोड्डां में धर देगा, मन्नै नी पांती आंदा किमे। ठीक है, यो काम तो म्हारे आला गेल्ले भी है, कितने रुपये हो, सारे बाबू नै नी उननै दे देगा, मेरे कन तो 1 रुपया भी कोनी आंदा। अर फिर उनके पाछै पाछै हांडे जाओ, ल्यो स्याणा दियो 5000, मन्नै आड़ै जरूरत सै, अर फिर उनकी न्यू और कुहाओ। ईब तो दिए थे काल परसों, ईब के ल्याओगी तू? ए, छोड़ इन बातां नै, मैं तो तेरे धोरै एक सलाह लेण आई थी। न्यू बता, इन तै न्यारा किस तरियां हो जावै? किस तरियां के? न्यारे भांडे बगा दे अर कह दे, मैं तो न्यारी होऊंगी। किमे रीजन तो बता दे, तन्नै बेरा है नी, न्यारे होए पाछै फेर ही पूंजी जमा होवैगी, नी गेले गेले चाट जेगी ये। ए रीजन के था, मेरे जेठ धोरै फोन कर दे अर कह दे, तू आड़ै बैठ्या रहिए अर बाबू सारी जमीन इनका नाम करवा देगा, बड्डा लोन लेवै सै। ठीक बात कह बेबे, या बात तो मन्नै सोची ए कोनी। यो फोन तो मैं आज ही कर दूंगी, आपे भाज आवैगा फिर। मैं देखूंगी कि मानैगा कोनी मेरी बात। कर दे, और 2 दिन में असर दिखा देगा यो प्लान, और न्यारे भांडे टेक जाएगा इब काल तो। हाँ बाबू। हाँ। मेरा तो न्यू समझ में आवै है, इन किल्ल्यां पे करवाए की लोन है, और वो आधा किल्ला ले लिया। भाई, बात तो तू ठीक है, पर एक काम कर लेना है। उससे तेरे भाई तै ही बूझ ले, क्यों पीसे वो भी इकट्ठे कर रहा होगा। ये उन्होंने बता, लोन करावांगे, ब्याज लगेगा। बाबू, एक बात बता, 9 लाख रुपये वो कड़े तै दे देगा? लोन तो फिर भी करवाणा पड़ेगा। ये बात तो ठीक है। फिर नू सै ना, मान लीजिए कि हम पीसड़े उसने जोड़ रखे हों, तो लोन कम का हो जाएगा। बाबू, क्यों लफड़िया में पड़ा है? मैं बताऊं, ये चार किल्ले सैं, इन पर लोन लेके और आपां आधा किल्ला आराम तै ले लेंगे। क्यों भाई नै भी तंग करा है? अरे तंग करने की बात है, मान लीजिए किमे पीसे हो, किमे लाख, 2 लाख, 4 लाख, तो सारा ही लगेगा, ब्याज कम लगेगा लोन में, तार देणी आसानी होगी। एक बात कहूँ स्याणा, मेरी माँ तो नू कहवै थी, जब लुगाई के नाम रजिस्ट्री हो ना, तो 2 रुपये सस्ती पड़े है। अरे पहला वो ले तो लिया आधा किल्ला, वो रजिस्ट्री बाद में ही होंदी होगी, जद करवा देंगे। तो मैं तो बताऊँ में हूँ मैं। पहला ही फार्म भरवा दूँ मैं तेरे। थम तो उल्टी लेके पड़ो हो। तो बता दे बाबू, इब के करणा है? तै भी मुंह वो देख ले, बंद करके बैठा है। बंद करके के बैठा हूँ, मैं तो बता दी। एक बार तेरे भाई तै बूझ ले, जो किमे पीसे पासे हो ना, वो दे देगा और बाकी अपना लोन करा ले। बाबू, तै तो दोनों बल की बात कर गया इधर। दोनों बल की कोनी, किमे उस पे भी ले लो। और फिर रजिस्ट्री चाहे भाई इसके नाम करा दियो, कोई दिक्कत कोनी, वो तो खर्चा कम लगेगा। इसका नाम क्यों करा दोगे? के बात है? तो बेटा इतनी क्यों भड़के, के बात होगी? तो मेरा नाम करा दो बाबू, हम के घर में कोनी? तो तेरे नाम करा देंगे, फिर के हो गया? या बड्डी सै। बात नू है कि जै रजिस्ट्री लुगाई के नाम हो ना, तो दो पीसे सस्ती बने, चाहे वा मेरे नाम हो और चाहे वा तेरे नाम हो। फिर न्यू है तो के हूँ, मेरे नाम करा दो फिर, या फिर तुम करा दो। लड़न वाली तो कोई बात ए कोनी इसमें, इबे तो किसे का नाम में कोन धरया है भाई, फिर उसका नाम होगी रजिस्ट्री। अच्छा, रुपये लेने हो नी, जब तो अगले ने कह दो, और नाम करवाना हो किमे, जब इसका नाम करवा दो। बेटा, थमने तो वो काम कर दिया, बोले गाम बस्या कोनी सै, मोढे पहले में फिर गए। बाबू, मन्ने इब जमीन ली भी ना सै, पहले थम लड़ लो। लड़न की बात कोनी बाबू, जी तो दोनों का नाम करा दियो, नहीं मेरे करा दियोगे, इसका नहीं करवाओगे। ए बेटी, तेरा ही करा देंगे, ठीक सै? हाँ, फिर ठीक है। ठीक सै भाई, बूझ लिए उसने। ठीक सै बाबू, बूझ लूंगा मैं। आएगी मेरे समझ में। ठीक सै ना? हाँ। और किमे ले दे के बयाना बुना दे दियो, और बाकी जो सै देख ले, लोन लान करा ली, हैं? बाबू, लोन ही करवा लेंगे। ठीक सै, क्यों खामखा ठीक सै भाई, तन्ने जो ठीक लागे ना, वो कर ले, बस। कर लूंगा। हाँ। भाई, कोई बात कोनी, तेरा खर्चा मैं बढ़िया कर दूंगा। तै जो मन्ने काम कही है ना, यो ढंग से करवा दे। 6.5 लाख रुपया का एस्टिमेट करवा दिए, ताकि मन्ने रजिस्ट्री करवाने में दिक्कत कोनी होवे। हाँ, ना, ना, इसी कोई बात कोनी। सुना है? ठीक है, तो शाम ना करूँगा तेरे दरबार। तू सुना ले पहला तो, बोली पे। कहूँ के थी, वा चंपा जमा ए गल में घल रही है, हिसाब होया करे कोई बोलण का। अरे तो उसने के कह दी तेरे ती? कह दी के, नू कह है, ना तो लोन होण दूं, और जो उसके हिस्से के रुपये है, वे भी मैं मेरे हाथ ते दूंगी। इसका मतलब घर के मर्द माणस मरे गए के, हैं? अक सारा काम लुगाई करेंगी। अरे उसने कह दी, अर तन्ने मान ली। मान ल्यूं क्यां तै कोनी, हिसाब होया करे कोई, ठीक सै? या जमा ए नौकरी होगी, बेरा नी के चाला हो गया, हर चीज पे म्हारा दिया खाओ हो, म्हारा दिया नू करो हो। थारी लुगाइयां की सब तै मोटी दिक्कत या ए सै, तामी किसे दूसरे की तो सुणो कोनी, अर ना तामी मानो, अपनी अपनी चलाणी हो सै। बस ठीक है। मामी नू ए बैठे हैं फिर आड़े। मन्ने तो सुणदे सुणदे कई साल काट दिए। तन्ने कहूँ मेरी तो तू सुणाई करदा नी, वे कह दे हैं उनकी सुण ल्यूँ हूँ मैं तो। आड़े खोपरा धोळा हो गया टेंशन ले ले की, मत दिया कर और टेंशन है। किसी दिन आड़े टेंशन टेंशन में पड़्या रह जाएगा। टेंशन तो इब्बे और भी होगी, पहले बताऊँ हूँ, बेरा है क्यों? रपिये भी घर तै जांगे और किल्ला ही बांडा कोनी आवे। इसा किमे कोनी होण दूं, जो किमे करणा है ना, वो मैं आप देख लूंगा। आजकल है ना, घर में बीरबानियां की ए चाले है। अर एक तू है, मेरी कती ए नी सुणदा। अर वो देख, एक फटपेड़ मारेगी आड़े तै बैठी बैठी, वो दूर बैठे भी सुणेगा इसकी। अर फेर घर में खड़्या नारद नाचेगा, देखिए। नारद तो इब नाच जाएगा, जद मैं तेरा एक आलोथा मारूंगा और तू नीचे जाएगी गरड़दी। बस। छात पर बया कितना यो दंगा लाणा जरूरी है के? उनने भी देख ले, और चाचे भी सुणन लाग रही है। देखूं मैं तो, मैं चुकरदा देखूं, जिदे तो यो ज्ञान हो रहा है। चुकरदा देखर तो तू आड़ा है कि मन्ने किमे कोन खबर है। बेबुद्धि की लुगाई, वो कोई किमे कह दे है, उसकी मान की और मेरा अगर अगड़ कह दे है। बस ठीक सै, मेरी तो कोई बात है ना, थोड़ी बहुत पेट में पचानी सीख ले। सही सै, मैं गलत हूँ हर जगह, मेरी तो कोई सुणदा ही कोनी, बेवकूफ सुणै। गलत तो मैं सूं। सुणो, न्यू क्यूकर, फोन फान भी कोन करया। सुणो भी, के हो गया? हैं? मैं बात कोनी। तो न्यू बाजू बाज के और पीछे के देखो, कोई गेले पड़ रहा है? इसा ही काम हो रहा था। इसा ही काम हो रहा था? के मतलब है? किमे दिक्कत बन गई? मेरा रोला हो गया किसे गेला। रोला? न्यू किस तरह रोला हो गया? किसका गेला करे है रोला? अगला झूठ बोल रहा था। क्या की? मन्ने उसका बड्डा बड्डा मारे, अगला मेरी गेल पड़ रही है। तेरा दिमाग खराब है के? किसने कही थी जूत बजाने की? राम तै भी के सका था। छोटी मोटी बात कोनी, 22 लाख का सवाल है। 22 लाख? के कहना चाहो है? साफ साफ बोल। तेरे लायक बात कोनी, मैं अपने आप देख लूंगा। बाबू कित जा रहे हैं? बाबू तो खेत में जा रहे हैं। के देख लेगा अपने आप? किमे बता तो सरी। ठीक सै, तो घर में कोई पूछना हो ना, तो उनको दियाड़ा कोई कोनी। ले, किसे की चोरी कर ली तने, जो तेरा नाम ना लेऊं? चोरी कोनी करी मन्ने। फिर क्यों डर रहा है तो? देखी किस तरह पसीने आ रहे हैं। पूछूं मैं किमे? एक बात सुन ले, पाणी लेके प्या दे मन्ने। पाणी तो ल्या दूंगी मैं, चा भी बना दूंगी, रोटी भी बना दूंगी। तो बात के है, वा बता दे, टेंशन हो रही है मेरे। टेंशन वाली कोई बात कोनी है, मैं अपने आप देख लूंगा। अपने आप देख लूंगा, अपने आप कर लूंगा, न्यू कोनी फुट्टै, होया के है? 22 लाख रुपये किसने किसने कोन दिए? किसे के थे अर किसे तक दुआए थे, वो नाटा था। फिर नाटे जगह तेरे तो कोनी हो गए, तन्ने के मतलब है? बीच में तो मैं था। हे भगवान, तन्ने के जरूरत थी बीच में पड़ने की? लाख 2 लाख की बात हो जाए तो बीच में आ जाए, 22-22 लाख का बीच में कोनी आया करे। कोई बात कोनी, हो गया धोखा, लेकिन कोई बात कोनी है। वो भाई भी विश्वास का लायक सै, और वो दूसरा है ना, था तो बढ़िया है, वो किसी ने बहका रखा है। एक दो दिन में उसका दिमाग सेट आ जाएगा, फिर वो दे देगा रुपये। एक बात बता स्याणा, तू लाग रहा बेलदार की नौकरी, और यो रुपया वाला सिस्टम के है? इस बात का बहुत गहरा राज है। तू एक गिलास पानी का लिया जा। देखो, चिंता ना करो, बाबू आ जाएगा खेत में, फिर बात कर लियो, मैं ले आऊँ पानी। उन साले कदे घर ना आ जा, आज थे गया ना तो सीधी जेल में गिरेंगे। राम राम भाभी। ओ, राम राम देवर। किसी तुड़ी तुड़ी भाज री, के बात सै? ना, ठीक ठाक सै, मैं तो घेर में जाके आई थी। के बेरा वो प्रदीप भी भाज्या था, न्यून तो तू भाज री सै तुड़ी तुड़ी, के बात सै? प्रदीप, उसकी तो इब आण की भी बाट ना थी। कदे और कोई देख लिया हो। इबे तो नू कह था, बोले नहर चालै है, दो चार दिन लगेंगे आण में। न्यू सै भाभी, मन्ने आँखी देख्या सै, मेरी फूट कोनी रही, 6x6 की आँख सै। अच्छा। हाँ, और मैं न्यू कहूँ राम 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 राम, डट्या ए कोनी, जणू को उसके गेले कुत्ते लाग रहे थे। कुत्ते लाग रहे थे? इसा तो कुत्ते गल्ला लाग के पाछे भी कोनी भाजे जितना वो भाज रहा था। अच्छा, पर इसी तो कोई बात कोन्या, घरां भी सब कुछ ठीक ठाक सै। एक बात सै भाभी, नौकरी लागी बस होए तो थारा घमंड सा ए गया, तम तो राम राम भी कोनी लेंदे तोले हे। ना ना देवर, यो तो थारा बहम हो गया। म्हारे तो इसा कोई घमंड कोनी, हम तो काल भी इसे थे अर आज भी इसे हाँ। अर रह गई उनकी लोग लुगाइयां की बात, ए उनकी राम कहानी वे जाणे। हमने तो जमींदारा करणा है अर थारे बरग्यां के धोरे रहणा है। फिर भी भाभी, तमने एक बात बताऊं सूं, टेम भले ही बदल जाओ, इंसान ने नहीं बदलना चाहिए। या बात तो तेरी स्याणी है देवर, पर के कर सकां हाँ, सबका अपना अपना मथन सै, हैं? न्यू सै बे, नौकरी तो लाग गया, पीसे भी हो जाएंगे, फिर सारा सौदा नौकरी ए तो कोई नहीं। ना ना देवर, बोल बतला अपनी जगह है, पीसा धेली अपनी जगह है, और नौकरी अपनी जगह। पर मैं तो यही चीज सोचूं, देख, अपने बरग्यां तै छोटा है, कोई बात नहीं, बालक बुद्धि सै। ठीक सै, उसकी समझ उसके धोरै, आपां ने के करना है? बस। बाकी न्यून कित जा आई तू? कहूँ तो थी देवर, घेर में गई थी, और के गोडा मुड़वाण जाऊँ थी। ठीक सै, थे भी देख आओ पेशेंट थारे हैं। ठीक सै। सारे समझा लिया। सुना है, प्रदीप मिल्या है के तन्ने? प्रदीप, प्रदीप उरे के कर था? मन्ने नू सुनी है प्रदीप आ रहा है। तै सुन के कित तै हो सै? मन्ने तो नू कोनी समझ में आंदी, ये गुप्त सूचना देवे कौन है तन्ने? अर फिर आ भी गया, तो इसमें डर आली के बात सै? डर आली बात कोनी, अर ना कोई गुप्त सूचना की बात। मैं तो साले में तै आऊँ थी, अर मन्ने डॉक्टर मिल्या था। नू बोल्या, बोल्या प्रदीप आया है, अर बोल्या जमा ए भाजण पड़ रही थी, जणू बेरा नी के कुतड़े पाछे पड़ रहे हैं, मैं तो जा तै पूछूं हूँ। अरे यार, वो तो आदत तै मजबूर सै। वो सारी हाण नुए भाजदा पड़दा नुए हांडी जा है, अर आज मोटरसाइकिल को लेके आया होगा, अर ना किसी तै राम राम करनी, ना श्याम श्याम है। हाँ, या भी बात ठीक कह सै। नुए होई होगी ले। पर मैं नू कहूँ थी, हाँ। वो व्यापारी तै बात कर ले, साई एक दिन की, दो दिन की होया करे है। म्हैस आज तड़के में ब्याण में है। तू ही इतनी सोच मत करया कर, यो काम मेरा है, के करना है अर के नहीं। हद होगी, मैं के घर में कोनी अर मन्ने चिंता कोनी? तड़के ने किसे के भुंडे मुंह होण तै तो अच्छा है बात का पहला सुलझेड़ा हो जी। ठीक है जी, आएगी मेरे समझ में। और किमे लिख के दे दूं पर्ची पे, जद तसल्ली होगी? तसल्ली की के बात होती, कोई सी बात कर ली, उसे माने उल्टा लेके पड़ेगा बात ने। अरे मैं किमे उल्टा लेके कोनी पड़दा, काम का टाइम हो रहा है, मन्ने भी कर लेने दे और आप भी कर ले घरां जाके, जा। ठीक सै, मैं तूड़ी बे दूँ, थम इतना पानी लियाओ दो बाल्टी, म्हैसां ने प्या द्यांगे। भाई चाले हो गए, मैं यो काम आपे कर लूंगा, तू घर आला ने साम ले जा। ठीक सै, काम भी करो तो भी रोला, ना करो तो भी रोला। लागेंगे, बकवास लाग रही करने। नू तो देखा कोनी घेर में है कि एक भाई के सौदा कड़ा खराब होने लाग रहा है। अरे, नू बता तू, यो मुंह थोबड़ा सुजाई बैठे यार, 5 दिन हो गए उरे करने। के बात, जाना कोनी, के बात सै? ना तो कोई मैं फूटदा, ना बतांदा, गुमड़े की ढाल वो फूल रहा। के करूँ तो? के करूँ तो? क्यों गया? सस्पेंड कर दिया। सस्पेंड? क्यों? 22-23 लाख रुपया घपला की बात जी आ रही। 22-23 लाख रुपये घपला? तन्ने कर रखा है? कड़े हो 22-23 लाख? हैं? पूरा घर में भी खर्चा होया है। 22-23 लाख? तन्ने कर रखा है घपला, इसका मतलब है? ना, जब तो ल्या ल्या के दे गया इन्हें रुपये, इब नहीं। ये तू नू बता बेटी, तू इतनी बोलण वाली, 22-23 लाख कौन से ल्या के दे दिए इसने उरे? उरे कौन सी कोठी काट ली? वो ही पुराना ढूंढ से, वो ही पाटे टूटे पहनने लाग रहे सा। बड़ा एक प्लाट ले। जो बात से ना दाऊ बोल दे, ब, ब, ब ना करे। प्लाट लेऊं था मैं। अच्छा, फिर ले लिया। प्लाट लेऊं था मैं। फिर ले लिया फिर। उन तक रुपये भी दे दिए। हाँ। और साला ने रजिस्ट्री कोन करवाई पाछे। हैं? बयाना मन्ने करवाया कोन था। बेटा, एक बात बताऊं तन्ने, किसी ने सही कही से, भाई के लिए धोखा करे ना, उसमें नुए बनया करे। तो मन्ने के धोखा कर दिया? धोखा ही सही हो, जिब चुपचाप उठे तू प्लाट लेवे, रजिस्ट्री करावे, और के से? तन्ने घर ना जिक्र करया? अक भाई मैं प्लाट लियो सूं, दोनों का आधा आधा करावां, किस तरह करावां, बाबू का नाम करावां कि बहुआ का नाम करावां, तन्ने करया किसे का जिक्र? देख ले, नू का थी घर ने बरत दिए, प्लाट ले सक रहा यो न्यारा। मेरा के जिक्र कोन करया बाबू? काल परसों किलड़े नाम कराने की बात आवे थी, उनकी रजिस्ट्री होवे थी, जित्ता तू नू कह थी कि मेरे नाम कराइयो, इसका नाम नहीं होने चाहिए इब। फिर मैं तो ठीक कहूँ थी बेबे, मन्ने के बेरा। अरे ताम ही हो जाओ चुप है, ताम ही लड़ लो पहला। तो और तो के करना पड़ेगा, मन्नू बता। 25 लाख रुपए जुर्माना भरना पड़ेगा पहला, हाँ। और उसके बाद में फिर मंत्री तो मिलना पड़ेगा, जिद जाके बात बन सके है। फिर 20-25 लाख तो आप कर देंगे। करता कर देगी, तेरा घर तो ले आओगी? अब तेरा बाप की औकात से देगा वो इतने? के बात बाबू, जताने जरूरत होए दी, इतने मांगे कदे रुपये इतने ल्या देंदा यो। हाँ, ल्या दिए मेरे ते कर, इसने करोड़ों लेके दिए मेरे ते ही। ये भी सना जरूरत है जो ये ताम पीछे ना हटो। पीछे ना हटो। तो बेटी करोड़पति सूं के मैं? 20-25 लाख रुपये छोटी रकम हो उसके। एक आधा किल्टा खरीदना थे 9 लाख का, वो को खरीदा जा था ने, उसकी खातर लोन करान दे ना थे हमें। बाबू, देख बोड़िया का मन मनु ऐसा ना है भाई, इसने रुपये लिया के मारते दिए हैं और अपन बरते हैं, तो कोई बात कोनी, मैं मेरा ना का एक किल्ला बेच दूंगा। तू पागल हो रहा है इसके? बोड़िया का मन मत के केस है, मैं जीऊँ सी पे मरया थोड़ी सूं, मन्ने बेरा कोनी घर ने के बरते असर के नहीं। तो बाबू, यो कलेश भी तो मिटा कुकरे, और इसकी नौकरी को ले जाने के उल्टी नुए बैठ जा हाथ पा हाथ धर की। कोई किल्ला बेचने की जरूरत कोनी, और ना हमने इसकी नौकरी की जरूरत। इनका घमंड घणा हो रहा था नौकरी का, और यो भी फोन करके नु कहता ना, मेरी घरवाली ते किमें कहने की जरूरत नहीं से। हम क्यों कवांगे, क्यों इसकी घरवाली ने कवांगे, क्यों इसने कवांगे? बाबू, बेरा कोनी था यो काम हो जाएगा, गलती होगी, माफ कर दियो हमने। गलती कोनी, थारा घमंड घणा हो रहा था। और किसी ने कही थी, घमंड का सिर तो सदा नीचा होया, ऊपर ने थूकेगा ना, वो मैं ही पड़ेगा। हाँ बाबू, ठीक कहो तम। हम ही नौकरी के चक्कर में घमंड कर रहे थे। एक बार भी बेबे के राम तक कोन बोली मैं, सारी हाण कलेश राखी कदी इसके गेले। बाबू, इबे ये इतने बड़े कोनी होए हैं। और के बात होगी, गलती हो भी जाया करे। और आपा तो बड़े सां, आपा इस चीज ने नहीं समझांगे और आपा ही माफ नहीं करांगे, तो फिर और कौन करेगा? अरे बाबू, इबे तो तुरंत की बात सै। अर उस धोरै, ताऊ सूरजमल धोरै जाके उसने कह दे, भाई किल्ला बेचां हां, अर सीर में बिक जाएगा, अर नू है नौकरी आ जाएगी ना उल्टी, फिर ले लेंगे किल्ला तो, के बात होगी? और के बाबू, जमीन का के है, फिर जोड़ी जागी, यो काम भी जरूरी सै। देख ले, ले शिक्षा कुछ, नौकरी तो तेरे धणी की गई सै, अर वो आपका किल्ला तो ही देने तैयार सै, अर तो तैं इसका किल्ला लड़या कर दी। हाँ बेबे, गलती हो गई मेरे पे, माफ कर दियो मन्ने। कोई ना बाबू, फिर भी घर के हैं, के इसका, के मेरा, के तेरे मेरो होवे थी, पहले यो काम कर ले। ठीक सै भाई, कोई बात कोनी, नहा धो ले, हैं? चिंता ना करे, टेंशन ना ले भाई, टेंशन इतनी ना ले, सारे काम ठीक हो जाएंगे। गलती हो गई। कोई बात नहीं, बस। बावला सै के हाथ जोड़ा है। बस। और भाई देखनी है, थम देख लो, मेरी बात सुनो, इनका तो गलती का एहसास हो गया और इसने भी बेरा पाट गया। और भाई हो ना तो बड्डा है ना, इतना बड़ा भाई हो उतना बड़ा दिल होना चाहिए, जो कि आपका किला बेचने में तैयार हो गया। तो म्हारी तो कहानी सुलझ गई, थाम इसा काम ना करियो, नहीं थारी नहीं सुलझेगी। और घमंड किसी चीज का नहीं होना चाहिए। और जा हरियाणवी और घमंड ना करियो भाई।